नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो और नया धमाका आ रहल बा, जोना के ऑफिशियल पोस्टर आप लोग देख सकतानी इस समय सामने स्क्रीन पर। जोना गाना के नाम बा सूत जाला कोरा में। फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के खेसारी लाल यादव और रितु चौहान जी के जोड़ी नजर आई, जोना के खेसारी लाल यादव जी गौले बड़े। गीतकार बड़े पवन पांडे और संजीव कुमार जी, संगीतकार बड़े आर्या शर्मा जी और वीडियो डायरेक्टर बड़े आर्यन देव। और एंगल म्यूज़िक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर ये गाना आप लोगन के 23 मई सुबह 7 बजे सुने के मिल जाए। जी हाँ, ऑफिशियल पोस्टर बा, ऑफिशियल अनाउंसमेंट बा, तो तैयार रही आप लोग। फुल वीडियो आप लोगन के 23 तारीख यानी कि परसों सुबह 7 बजे देखे के मिल जाई। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।